राम राम दोस्तों, आज गोटी नई धोइन तैयार है, लेकिन अने हाथ में लगी गया ईयरबड, तो ये दोई कान में लगाइन बेई गयो। पछे अने नजरे आयो गुड्डो, तो वणी गुड्डा रे लारे थोड़ी देर यो खेलवा लागी गयो और वने हुआवा लागी गयो। यो थोड़ी देर खेली रो हो, तब तक मैं बेई गी मारी साड़ी ने लेन तैयार करवा। तो अणी साड़ी ने गोटा पत्ती रा फूल चिपकाई ने मैं और मुस्कान मली ने दोई ने पूरा दन में तैयार कीधी। पूरा दन अने लागो साड़ी ने तैयार करवा में माने, क्योंकि गोटी बीच बीच में आई ने परेशान करी रो हो बार बार कि मूं भी फूल लगाऊं, मूं भी फूल लगाऊं, और सब फूल अणी निकाल दीधा चिपकाया लगा। तो अणी भी थोड़ी मदद कीधी फूल चिपकाया। पछे आई गयो अनो दोस्त हनी, तो थोड़ी देर यो हनी रे लारे खेल्यो बाने। पछे हाज वेगी तो मैं तली रोटी, ठंडी पड़ी लगी और छोरा रे वणाई हुजी। अने हुजी खवाई ने पीवाई ने पछे मूं अने लेन गी बाने। बाने गया तो देख्यो हामे पड़ोसी मक्या हेकी रा, तो माई वटे जाइन बेई गया।